रायगढ़ के खरसिया म एक के बाद एक लगातार राशन वितरण संबंधित समस्या निकल के आवत हे। पूर्व म खरसिया के मदनपुर पंचायत ले राशन के हेराफेरी के समस्या प्रकाश म आए रहिस। अभी वर्तमान म महका पंचायत ले राशन वितरण म बड़े गड़बड़ी के मामला प्रकाश म आए हे। पूरा मामला महका पंचायत के हे, जिहां राशन दुकान संचालिका चंदैनी श्रीवास के द्वारा गरीब मन के हक के चाउर के बंदरबांट करे जाथे। आप मन ल बता दन के एहर ओही संचालिका हे, जेकर खिलाफ राशन दुकान ला नियमित नइ खोले जाए के समस्या ला लेके एसडीएम ला ज्ञापन सौंपे गए रहिस। संचालक ह राशन कार्ड म ज्यादा मात्रा म चाउर दर्शा के हितग्राही मन ला कम चाउर दिए जाथे। बातचीत के दौरान ग्रामीण मन कहिन के ओमन ला संचालिका द्वारा कम चाउर तो दिए जाथे, साथ ही ओ चाउर ला जब हितग्राही मन अपन घर म ला के तौलथे, त ओह कम निकलथे। आगे ग्रामीण मन बताइन के ओमन ला कोरोना काल म भी बोनस चाउर नइ दिए गइस, साथ ही कोरोना काल के चाउर के भी पैसा लिए गए हे। सरकार का बोनस चावल मिलना चाहिए। मिलना चाहिए, मिलना चाहिए। को हटाया जाए। को हटाया जाए। सोसाइटी गे रहें। हाँ। ये दे, के दे हे, का कथे, 50 किलो। अच्छा। अउ कतना लिखिस हे? 60 लिखे हे। ये इस राशन कार्ड ल भी अभी हम ऑन कैमरा चेक करत हन, एमे भी लिखाय हे 60 किलो, आप मन देख सकत हव। कतक दिस हे? 50। अच्छा, बोनस दे रहिस हे ना तुमन ला लॉकडाउन में, जब बोनस दे? नहीं दे हे, ओको। बोनस नहीं दे हे? हाँ। कोन हे संचालक, कोन हे, कोन हे देथे ओमा चावल? चावल का नाम हे? मैं तो जानो नहीं। ठकुराइन। ठकुराइन हे? हाँ। अच्छा, नाम नहीं पता है ना? ठीक, नाम कोई ला पता है आप मन ले चावल देथे तेकर? चंदैनी। हाँ, का नाम है ओकर चावल? चंदैनी। वही बैठ के देथे। लेडीज वाले। अच्छा, महिला समूह के नाम में है ना? जय अम्बे माँ, जय माँ अम्बे महिला। महिला समूह के नाम में है। तो मतलब, तुमन ला के महीना ले ऐसी होथे कि ज्यादा लिखत हे, कम देथे? कब के बात है? लॉकडाउन ले, तब हमन दो आदमी हमन 20 किलो हे, हाँ। या 30 किलो के, ओमा 5 किलो अतिरिक्त चावल हवय, हाँ। तो सिर्फ हमन एक आदमी के हिसाब से महीना में 20 किलो दिए जाथे लॉकडाउन तक। में मेरे को आज तक कोई बोनस चावल नहीं मिला। इसके बारे से मैं चंदैनी श्रीवास, मनबोध श्रीवास दोनों को चावल घोटाले में पूरे पूर्ण रूप से फंसे हैं। मैं, मेरे सामने जो चावल लेके आ रहा था, उसको मैं रोक करके पूछा कि बेटा, कितना चावल मिला है? तो उन्होंने बोला, 45 किलो। मैं बोला कि दिखा तुम्हारा राशन कार्ड। राशन कार्ड में हम लोग 20-25 आदमी थे, यहाँ पर देखे और तौल कर आए, तो वो निकला 45 किलो। तो बोला कि सोसाइटी चलते हैं। सोसाइटी जाने में उन्होंने अड़चन दिखाया कि मैं नहीं जाऊँगा। हम लोग उसको लेकर के गए तो उन्होंने बोला कि तुम चावल को बेच दिए होगे रास्ते में। तो इस तरह से चावल घोटाले में चंदैनी श्रीवास और मनबोध श्रीवास को मतलब कि सीधा से बात, जैसे आप लोग चावल लेके सोसाइटी से आते हो, हाँ। तो वहाँ जितना तौल के दिया जाता है, हाँ। उतना नहीं होता है? नहीं रहता, एक भी नहीं रहता। सोसाइटी खोलथे चंदैनी। हाँ। रात में तो पता नहीं ओकर का। अच्छा, चंदैनी श्रीवास। एमन गे रहिन हे मोर करा शिकायत लेके कि वो ह जब पर्ची काटथे, तो पर्ची ला हमन ला काबर नहीं दे? अउ पर्ची ला नहीं दे, अउ देहे बाद में भी वो जो राशन कार्ड में लिखे रहिथे, राशन कार्ड के पत्ता ला भी दबा के अपन पास में रखथे। ये लो ते अतना झोंकबे, त हो गिस। एमन झोंक लेथे जतना कथे ततना। ना मोला राशन कार्ड देखे के जरूरत नहीं है, ना पर्ची देखे के जरूरत। अभी के जैसे जो मामला है, हाँ। अभी जैसे मामला सामने आए है, राशन कार्ड में सबके चावल एक्स्ट्रा डला है और मतलब मिलिस कम है। हाँ। एकर जानकारी आप मन ला जब ग्रामीण मन दिन तो आप मन का कुछ कार्रवाई करे कोशिश करे हो, बात करे हो वही संचालक से? शिकायत लेके गए रहिन कल तो, हाँ। तो तब बताइस होही कुछ, का का बताइस रहा तो मैं कार्रवाई करना पड़ेगा। जो चावल खाए हैं, सोसाइटी जो चला रही है, चना, शक्कर, जो भी गांव का जो जो खाए हैं, उन लोगों के प्रति कार्रवाई होना चाहिए और सबको उनको अंदर भी करना चाहिए। ये हम लोगों का, गांव वालों का मांग है। और सोसाइटी को हटाया जाए और दूसरा कोई सोसाइटी में गांव के पंचायत द्वारा कोई भी सोसाइटी संचालित किया जाए।